तो ले भाई दोस्तों, राम राम सारा नै। अर भाई मैं थारा मोंटी यूट्यूबर एक बार फेर स्वागत करूं थारा नए व्लॉग में। तो सैम सी म्हारे भाई, बहुत बहुत धन्यवाद मेरे व्लॉग देखण खातर। इसका गांव इंदौड़ी और जिला कुरुक्षेत्र है। भाई साहब इंग्लैंड रह है दोस्त, देख ले, अंग्रेजन है इसकी लुगाई, इंग्लिश में बोले जाए, इसका प्यारी सी लड़की है भाई, और बहुत बढ़िया बालक है। तो सैम, thank you भाई, मेरे व्लॉग देखण खातर बहुत बहुत धन्यवाद भाई का। Love you bro. Vlog start हो लिया यार, बिड़दे तेरा नाम ठोक दिया सैम आज, ठीक है भाई। धोली कुत्ती का एक पिल्ला मर गया था, ये दाब के हैं, ठीक है। आप आई पेट्रोल पंप पर जावां, तेल लेन, स्ट्री चलानी है, बोलो हैप्पी दिवाली। ले भाई, अपना वाला 39 लेके दोस्त खेत में चाल पड़े। हाँ, सोनू भी आओगा, धरती बाह लेगा भाई, गुगन भी धरती बाह होगा। और अपन तो अपनी ट्री चलानी है जाके भाई, वाह, ठीक है, उसका दिन ते का किराया है, वह जरूर चलानी पड़ेगी भाई, के इलाज है। देख, इतना मटोड़ काट दिया भाई ट्यूबवेल ने। राख मन ने भी देखी, इतनी माटी हटाई है ताकि वो सीधा राह हो जा। देख, पैर भर गए भाई, या ट्री चलाऊंगा मैं। मेरा मैं सारी कड़त चल लगी। काल कड़त चलावा था वो, इसने ऑन करे था नू, है ना, और चौक ही उड़न लावा था भाई। अब और आता यार, ये भाई स्टार्ट कर लियो भाई। ले भाई, गुगन और सोनू भी आ लिए हैं। और देख भाई, स्लो रेस में इतना पानी खा रही है अपनी। ये देख ले, यो पानी बनया भाई स्लो रेस में 2.5 इंची भरी। परले में लांदा होगा, परली खाल में चलता होगा उसका। एक पिल्ला तो सवेरे मर गया भाई, घरां दाब के आया उसने। अरे, यो खड्डा खोदण लाग रहा हूँ खेत में। खेत वाला कुत्ता था भाई पूरा बड्डा, बेरा कोनी के बात हुई, मरया पाया हमने तो। देव पड़या, जीभ बाहर लिकड़ रही है। अर के भी रखी हुई है भाई, राम जाने दोस्त। ये भाई, वाह बात, माटी तो देनी पड़ेगी भाई, खड्डा खोद के। गच पसीना लिया ने, दिखाऊं कितना खड्डा खोद दिया। आज त्योहार के दिन दिल उदास हो रहा भाई। इतनी रोटी आज लिया था इस कुत्ते खातर। चल दिखाऊंगा। देख भाई, इतना खड्डा खोद दिया ये देख, ठीक है, आड़े ती खोद दिया, सातल ती बतेरा, धरती धुरती बाहूंगा तो भी दिक्कत कोनी भाई, इसने दाब दे। पा मोड़ दे पा। मुड़दे तो कोनी करड़े हो रहे। बस, बस, रहने दे फिर, रहने दे। रहने दे, रहने दे। ले, मोंटी ने एक आज बढ़िया काम करया है भाई, यो एक कुत्ते ते गति की दवाई है। ल्या गोड़ी ते, गोड़ी ते गेर दे माटी। तो काका पवन भाई गोड़ी ते माटी गेरेगा इब। और भाई, यो खेत का किसका था भाई? नूण नाण तो था कोन दोस्तों, देख खेत में मन बेरा, तम कमेंट करोगे भाई, नमक गेर देंदा भाई, और कितना नमक पा, इतनी सारी रोटी ले आया इस खातर। और आगे देखे तो भाई मरया पाया, तो इसको दाग दिया है भाई, ठीक है। आँच लगाई थी चाचा, फिर या राख उड़न लगी अड़े, यो बाजरा काढ़ा जी तो तूतड़ा पड़या था भाई। अरे यो बाल चलते रे राख, अरे यो बिड़ तो उड़ उड़ के खट्टा पर रोटियां में आओ था। यो आज यो सारा साफ कर दिया हमने, ठीक करया ना भाई। तो राख पड़ी थी अड़े अंदर ही, खैंच का आगन गिरवा दी, गिर दे। एक बार फिर मार दिए चाहे। भाई कल्टीवेटर जुड़वा दिया, गोड़ी छुटवा के, ठीक है। या जो आड़ आड़ की क्यारी है ना, इसने सेट करांगे भाई, इसमें गाजर, मूली, लहसुन लुसुन सारा सौदा बोआएं, ठीक है। और नूना गुगन आ लिया भाई, और नूना मेला चाचा सुनील आ रहा, वो गोड़ी जोड़ा है, उरन गुगन भाई या छोड़ना कुल काटे हैं, फिर काका पवन जोड़ के काटेगा। और धर्मा का लाग गया ट्यूबवेल वाले भाई, दिखाऊंगा तमने दोस्तों, ठीक है। काम बहुत है भाई। देख भाई, यो इतना सारा लहसुन है, ठीक है, इसने बोआंगे। यो के है रे? टिंडा, गाजर, वाह जी वाह, मेथी, वाह जी वाह, धनिया, सारा सौदा लगावांगे भाई आज, ठीक है। और काका ठीक से? देख ले भाई, मिस्त्री आ लिया, सभी दोस्त मिस्त्री का ताड़ियों से स्वागत करेंगे। और सभी दिल थाम के बैठ जाओ। अपना तो बाद, अपना ट्यूबवेल कामयाब होने के बाद दोस्त काका धर्मा के जुट गए हैं भाई लगाण। यो देख, यो काका धर्मा किला चालू हो जा भाई, यो परला धाना का अपना आड़ तै ही। ठीक है, आज देखते हैं के ज्ञान रहेगा। सारा सौदा ओके एंड फिट हो गया भाई। पाणी तो बेरा पड़ जाएगा आज मीठा किसा है। चाल भी जाएगा। ले भाई, मिस्त्री ने कह दी तो पक्का चल लेगा। और पदम अंकल कैसे हो? बढ़िया भाई। राजी है? जमा। जमा राजी। बताओ भाई, देख ले। पाणी तो कम है, फिर कोनी बना बात, यो छोड़, इसका मैं पड़े रहने दे सारा सौदा। फिल्टर तो काढ लिया यार। फिल्टर भी कोनी लिकड़ता दिखता मन्ने तो। फिल्टर लिकड़ जाएगा, यो माटी हटा कर बोर में जाएगा सीधा। वो कुंदा? बोकी 2 इंच, 2.5 इंच। फिर काढ लिया होगी वह? हाँ। चटनी, डोसा जितनी लेगा, ले लेगा। ले भाई दोस्त, आज फिर टिप्पण खोल लिए हैं आप, आपके सब ने। यार भाई, पेट न मां लाग गई भूख, रोटी मांगा है, इब रोटी खावांगे। मिस्त्री तो पसरिया पड़ा, नुआ बाजरे की रोट खा तड़के तड़के, अपन तो बोले 2 बजे संभालांगे। और संभाल लिए भाई, छोलियां की सब्जी है, दाल है, कचरा की चटनी है, वा देख यार, लस्सी, दही, सारा सौदा देसी, जो मतलब हरियाणा की जो चीज़ है ना, वो सारी की सारी। देख, बाजरे की रोटी भी है, हैं, सब कुछ मिक्स हो गया भाई। परमात्मा की दया ते रोटी खावां भाई, तमने खानी है तो आ जाओ, बिल्कुल नोंदा थारा सारयां का। नू ना कहियो भाई, कही कोनी। सब कुछ मिक्स चलेगा। आप देख, भगवान ने पेट में इसी चाकी बनाई कि मैं घेर दी। सारे दो दिन बपेड़ दे। ले भाई दोस्त, इब एक और एक्सक्लूसिव रिपोर्ट आ गई है। यो इंजन और यो पंखा दोनों उठा के इब अपना ट्यूबवेल पर धरांगे भाई। काका आला में पानी लिकड़िया तो टर्री नाड़ के अड़ रख के काका आला में दुआई कर देंगे यार भाई, नहीं तो उसकी दी आवांगे, ठीक है। तो या करके मोटर बंद एक बारी, ये पंखा काढ कर मोटर उल्टी सेट कर दें भाई, ठीक है। बंद करूँ मैं उसने, माटी गेर दूंगा साला का उसमें। अब नहीं, यो 45 तेज है भाई। 45 की तो नू था ना, वो चला रखा था, मीठा चल्या करदा। अपना 39 का गड़ोची जोड़ ली भाई, इसमें पंखा और इंजन धर के ले आवांगे। और यो ले लिया हैंडल, हैंडल मार के भी देखा स्टार्ट होगा कि नहीं। ठीक है, चलें धर्मा अर सोनू बाट देखें भाई। ले भाई, पहले झटका में स्टार्ट हो गया दोस्त, एक ही हैंडल मारा था और ट्रैक्टर आड़ा ले खड़ा कर दिया भाई गड़ोची सुधा। इब यो और पंखा दोनों घालांगे। तो पहले हैंडल में स्टार्ट हो गया तो सही है। लो, यो हैंडल घाल ले, इस तरह सरक जा माड़ा माड़ा इसका है। तीनों चारों जण्या ने भाई सरका दिया है। हाँ, ये चढ़ गया इसके ऊपर। अशोक भगत सा तेरा दीवाना। ठीक है, हैंडल का। थोड़ा सारा ला दे। ले भाई, या ट्री ठा के स्कूटी पे धर ली है। एक दिन का किराया लग गया अपने 600 रुपये, ठीक है। ये बाग लगी दे आवां भाई। और यो इंजन और पंखा सारा सौदा ठा के, वो बैंड लिया भाई, वो भी दिया हुआ। यो सारा सौदा ठा काट लिया है भाई। यो अपना बोर दोस्त, इस बोर पर टेकांगे भाई। ट्री दे दिया अपन अगले की। अरे यो बैंड लिया भाई, 800 रुपया दिया, ठीक है। इसके मोगले मोटर में मिला कोन थे, ते मड़े मड़े वेल्डिंग तक कटवाने पड़ेंगे। ये कटवा कर फिर चलना है खेत में, ठीक है। मार्केट में आ लीजिए भाई आप। क्या देख ले भाई, जरनानाथ मिष्ठान भंडार। बोलिए बाबा जरनानाथ महाराज की जय हो। जलेबी ले ली भाई 1 किलो। कि मैं घर क्या न खुआ चलांगे और बाकी खेत में ले चलांगे। मिस्त्री मास्त्री लाग रहे हैं, दिवाली का टेम है। ये देख ले भाई, बाबा जरनानाथ मिष्ठान भंडार की इकलौती बुआनी खेड़ के एकमात्र दुकान, संजय हलवाई। वाह जी वाह, पूरे कर दिए। हाँ भाई, आपा ने मिल गया दिवाली पे, ले मुंह मीठा कर। अरे कर ले लाडले, मुंह मीठा एक और ले ले। एक के? ठीक है, तो एक के खाओगा भाई, ईमानदार आदमी, अपना भाई है यो। नाम बता दे दर्शकां ने तेरा। माँ। माँ? हाँ। माँ, मारे यो भोला भाई बेचारा। ले भाई, घर आ लिए, मेरी माँ रोटी खाओ है। तो जलेबी दी तेरे ती, जलेबी खा ले, हैप्पी दिवाली माँ। चल तानो भाई, तेरा भाई के पास देख या पड़ी भाई इतनी सी बस। और देख कमरे की साफ सफाई, आज देख चादर चुदर बिछा के सोपे सापे। ठीक है, यो मोटरसाइकिल है भाई, ढक रखा है, यो फराटा धरा है, वो टांड है म्हारा, ठीक है, वो मंदिर है भाई। यो उसका संदूक है, यो मेरी माँ का संदूक है भाई। या अलमारी मेरे बाबू की भाई। ले भाई, बैंड ले दिया है और न्यू मैन लीव लगाए भी दिया है। वैसे मोटर और सेट करनी है, फिर सोनू वाले की वहाँ पले होने लाग रहा है और बढ़ जाएगा पानी। और मैं आया इतने तो काकोर ने पंखा सेट कर दिया, इंजन उंजन तारे पाए भाई। ओ चा बन गया, आजा, क्यों सीली करा? देख, ऊंची होगी। ऊंची होगी तो यार, ऊंची तो या कर लिया, फिर रट जा, वो काट डांगे, ठाइए एक बार। मोटर ने ठा। लेवल है, ऊं लागे तने गहरा है, लेवल देखिए। ले रे, और कर ले सार, एक बार तू ले, मैं देख ले। आंगलियां होगी। ये देख। नीचे कितनी जगह रहेगी। जलेबी बांट दे, चाचा दाना मिस्त्री भाई जलेबी बांटे सारे ने। यो तो बिजी है। सीली हो रही, ले मन्ने भी दे दे। मेरे दर्शकां ने भी दे दे। मेरे दर्शकां के नाम की एक और दे दे तुमने। हाँ, दो ले या भाई, दिल बड़ा। 3 बज गए भाई, को जलेबी खा, को चाय पीवो है, को रोटी खाओ है। और काका पवन और बाड़ी घाल हैं, चलो उड़ चलते हैं, उनने प्रसाद खुआ के आवें, चाय भी प्यावें उनने भाई। तो यो इतना भारा काम हुआ कि कदे भी को नहीं हुआ है। चाय पी ले भाई गगन। के हो गया? जलेबी भाई, प्रसाद ले ले अपना पानी। फिर घालां लाकड़ी। देख भाई, इन्ने ट्राली दे आखड़ी इतनी कर दी। देखा है? नू तो ये जुटे खड़े थे, अड़े ठाली कोन बैठे। कदे तो हमने सोचो ठाली थे। ये देख, भरी खड़ी है। अरे, गूगल तो घणा काम कर रहा है। गूगल है, गूगल तो भाई ये बढ़िया है। मैं इसमें डाल दी मेरे। सुबह से गिलासी तो कोई। ये खोल लो। गिलासी दो है, गिलासी। मैं इसमें देखूंगा, थोड़ा मजाक कर गया। देखा हो। लिया मोड़ तो मैं दो चार जने होड़ भी महा। सही है। मैं गूगल में लगा का भाई, तीनों जने बसंती घालण लाग रहे हाँ। ठीक से, उरन तो गूगल लाग रहा है, उनने मैं लगा का चढ़िया खड़िया है। और अपनी जड़ी आ गुरी सातरी में भाई, ठीक से। ये घाल दिया, फिर रस्से मारांगे इनके। चाली जा, चाली जा, आपे दोहरा हो जाएगा। बस हो गया, आ जा। ले भाई, रस्सा मार दिया ट्राली का। चलो, तो मैं ट्राली के नीचे लेके बढ़ूंगा ही। हाँ, आड़ से आ जाओ, ये सन पकड़ो और इसके महक है, आड़ का घाल दो। ठीक है, नू बंदेगा आड़ का। क्या ना? ये परन ले। बस हो गया, फेंक दे ऊपर, फेंक दे। ए, कड़ा गया है अपना वाला, देखिए। ले भाई, ठोक दिए ट्राली, मार दिया रस्सा। ये लेके जा काका घर, हाँ। और ये जो और सातरी बच गई, इन्हें दो दो करके इकट्ठी कर लिया। ओए! हाँ? आ काका? 8.5, 16 कितने हो गए? 8 दून 16, 8 तिये 32, साढ़े। 32.5। हाँ, 32.5 जा लिए। 32.5 किस तरह हो गया? 8.5, 16। हाँ, तो वही बुझ जाऊँ उसमें, 32 किस तरह हो गया? तो और क्या हो गया? 24.5 हो गया। और मिस्त्री भी यहाँ पर है। तो इब गड़ गुड़ाई कोई? हाँ। कै गड़ा ली? तीन। फिर तीनों कामयाब हैं? हाँ। सुक्का वाली जमा कामयाब है। अच्छा, फिर तो बनेगी बात है। हाँ। ले भाई, मजा आ जाएगा दोस्त, बात बन जाए तो काका का भी भाई। अणनुआ लाग रहा हूँ। बात खतरे लाग रहा हूँ। चल। पूरी बड़ा कमाल है। ले भाई, पाइप के पाइप जोड़न का देसी जुगाड़ देख ले। हटा भाई, हटा। हटा, हाथ हटा ले, हर यो उठा ले एकदम हाथ में। ना, ना। या साकेट बनाने का जुगाड़ है भाई, यो पाइप में साकेट नहीं हो तार पे एक्स्ट्रा कोई, तो आली डंडी लेके उसका कपड़ा बांध के डीजल पेट्रोल में डबो के कुछ भी, और इसने ऊपर ऊपर का हिस्सा गर्म कर ले, फिर यो पाइप देख दूसरा जो प्लेट सै अपनी, यो तैयार कर ले, तो गप दे ही ठुक जाएगा। ऐसी कतराड़ तो बड़ ले रही ने। हैं? हाँ, ये बड़ ले रहा। बड़ ले रहा। बड़ जाए, मैं पे। मोटा कितना है? मोटा कितना है भाई? मानना नहीं है। हाँ, तब बसंती भी आली हुआ। ठीक है, मान जाया कर दे, लेकिन ये बात बिचला। क्यों बिचला मैं? क्यों बिचला? काका धर्म मार दिया पॉइंट भाई। ठीक है, मेरा बाबू इसतै बड्डा और छोटू इसतै छोटा। आदमी चलापे हो गया। दो, तीन बड्डे, दो छोटे, बिचला कोनी हो गया। ठीक, टाइम पास हो जा भाई, म्हारा तो खेता में सही हो गया मेरे ख्याल से तो। एक और होगा। हो गया। देख ले भाई, ओम भट स्वाहा का मंत्र। ओ। घुमाऊं के एक बार? किम्मे ना किम्मे कोन घुमाना, इब तू देखदा जा। इब घुमाए दे, यो घुमाण पे रहे इतने दिन। हाँ, या बन गई बात। या देख भाई, फंस गया। या ओरिजिनल साकट है। ले, ना पीसे लागे, उसे पाइप की बन गई। तो दोस्तों, तामने भी कदी साकट बनानी हो तो यो जुगाड़ करियो। सब तीर गई है तो। बस ये वो दूसरा, वो बाहर खुला है, इस साइड से प्रांत किम्मे कोनी, सही है, सेट हो गया। शाम के 6 बज गए भाई खेत में, ठीक है। अर यो देख ले काका रहा, दूसरा गेड़ा और बन लाग रहा मेरे गुगन। 20 मिनट कोन पकड़न दिया भाई इस ट्राली ने, इससे जेली गेल है। ले भाई, जमा रात होगी खेत में और ट्राली भर के रस्सा मार दिया है, ठीक है। तेल घरां घाल लिए, जरी के अंदर ले, पानी पी ले। और भाई, यो मिठाई का डब्बा एक भाई उरे खेत में ही दे गया भाई। नाम तो था उसका टिंकू गोयत, गांव कुंगड़, रहवै ब्याणी। भाई, मैंने तो मखा यार, इब के तो करूँ तेरा खेत में भाई, के सेवा पानी करूँ, लेकिन मैं कोन भाई, बस फोटो खिंचा ले बेचारा, दो फोटो खींच के गया भाई। या मिठाई दे गया। तो दोस्तों, तमने भी हैप्पी दिवाली भाई, इब घरां चलना। हाँ, ठीक है भाई। तो भाई घरां आ लिए हाँ दोस्तों, और आकर नहा लिए। और भाई अमन भाई आपकी भाभी ने बाजार में ले गया था, ये किमे सामान सुमान लेने लग रहे हैं। बन तो रही छोले की सब्जी, फिर पसंद कोनी, आपां गंठे टमाटर बनवावां। हाँ, हैप्पी दिवाली कह दे सारे ने। राम राम गाइस भी कह दे, कह दे। जय श्री राम बोल दी भाई। और दोस्तों, व्लॉग में ट्विस्ट बैठ गया भाई, अपनी काटड़ी खुला गई। कई बार की भाज रही थी, मेरी माँ पानी प्यावै थी जब की भाज रही थी भाई। इब उसने मैं मेरे काका ले, हाँ देख पसीने आली भाई जमा, इब आके बांध दिया, ठीक है। अरे भाई, जाना तो था बाजार में भी, आज तो हमने दिवाली की रौनक दिखाऊं। दिन में सोच रहा था मैं, ट्री देना है ना घरां जिद, जिदे सोच रहा था मैं बाजार में जाके तमने बढ़िया माहौल दिखाऊंगा अबुआनी खेड़े का। पर भाई भूख लाग रही, रोटी खाऊं, बाजार में जाऊं भाई, बाबू जाए पर जिम्मेदारी बहुत आ रही भाई, सॉरी भाई, जा कोन सक्या बाजार में, ना तमने अबुआनी खेड़े की रौनक सोनक दिखाऊं, ठीक है। तो भाई रोटी टुका खावांगे, भाई और भाभी वो दोनों बाजार में जा रहे शॉपिंग करन, ठीक है। यो अमन इसने ले गया था, ये करे, ठीक है। तो आज खेत में जितना भी काम करया वो देख लियो, कल उससे अलग होगा भाई, रोज अलग अलग काम हो अपने, ठीक है। तो भाई थारे भाई के व्लॉग में बने रहियो और थारे भाई ने सपोर्ट करया करो यार, बहुत मेहनत करा यार, 4 साल हो गए लगातार भाई यूट्यूब पर लग गया ना, जितनी मेहनत करी है, नाम हो गया खूब जना जना। आज भी एक भाई देख, बहनी तो स्कूटी लेके मरावटा खेत में वो मिठाई देना है भाई, उसका बहुत बहुत धन्यवाद। लेकिन भाई उतना पैसा ना आ रहा जितना आना चाहिए यार, पैसा होगा जिदे घर की आर्थिक स्थिति सुधरेगी भाई। लेकिन मन्ने बेरा मेरा बाबा शेरनाथ मेरी जरूर सुनेगा, धीरे धीरे सुनेगा। तो थारी सपोर्ट की जरूरत है भाई, बने रहियो लाडलो। हैप्पी दिवाली। इस दिन श्री रामचंद्र जी आए थे और अयोध्या में छाए थे लाडले। सारे भाइयां ने राम राम, दादू राम, सतराम। बोलिए बाबा शेरनाथ जी महाराज की जय हो। ले भाई, लास्ट का सीन है, देख ले, सुटिया ने दीवे जला लिए हैं भाई। यार, आज छोटी दिवाली है। अच्छा, तेरी मम्मी ने दिए हैं। छोटी दिवाली ने दीवे जलावांगे भाई, दो चार पांच दीवे जला रहे शायद। एक तो हरप लगा दिया, तो दो बारणम लगा दिए भाई, ठीक है। बाकी मिलते हैं कल दोस्तों। Happy Diwali, happy ending.